सिंध के मौसम से गॾु मां तव्हांजे प्यारो दोस्त वक़ार अली रहनि सभिनी प्यारनि दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम या अली अलैहिस्सलाम। मतिलबु दोस्तों अॼु आहे 15 अगस्त ऐं अॼु तव्हांखे मौसम जी मुकमल मालूमात इन डिटेल सां इन वीडियो ते ॾींदसि त सिंध ऐं बलूचिस्तान में को बरसाती सिस्टम आहे या न आहे ऐं ॾखण जूं हवाऊं केसि ताईं हली सघनि थियूं ऐं उत्तर सिंध में मौसम कीअं हूंदो छा सूरत ईंदी मुकमल मालूमात डिटेल सां इन वीडियो ते ॾींदसि। सभ खां पहिरीं ॻाल्हि कंदासीं बरसाती सिस्टम जे बारे में तो फ़िलहाल सिंध ऐं बलूचिस्तान में को बि अहिड़ो ख़ासि बरसाती सिस्टम नज़र न पियो अचे। सिंध ऐं बलूचिस्तान में को बि अहिड़ो ख़ासि बरसाती सिस्टम नज़र न पियो अचे। पंहिंजो कमुकार जारी रखो। ज़मीनदार आबादगार जेके भाइर आहिनि पंहिंजे फ़सलनि खे ज़रूरत मुताबिक़ स्प्रे ऐं पाणी ॾींदा रहो। ऐं पहिरीं बि चई चुको आहियां 4 अगस्त ते त हीउ जेको सिस्टम हो जो गुज़री वियो सिर्फ़ु राजस्थान गुजरात में कमज़ोर हूंदो उनजा सिर्फ़ु असरात हूंदा। तव्हां ॾिठो त सिंध जे बाक़ी इलाइक़नि में जोड़ो ख़ाली बहरहाल थर पारकर ऐं थर जे कुझु इलाइक़नि में असांखे हल्की बरसाति ऐं कुझु इलाइक़नि में कुझु सुठी बरसाति जा असांखे इतला मिलिया आहिनि। त हाणे सिंध में हिकु हफ़्ते ताईं को बि ख़ासि सिस्टम नज़र न पियो अचे। इम्कान थिया त उनजी मालूमात तव्हां भाइरनि खे जल्द इन पेज ते ॾींदसि। तव्हांखे यादि हूंदो त जनवरी फरवरी मार्च अप्रैल मई हर महीने हिकिड़ी वीडियो ठाहींदो हुयुसि तव्हांखे ॿुधाईंदो हुयुसि त हिन साल एल निनो अचे पियो ऐं काफ़ी दोस्त जिन उहा वीडियो मुंहिंजी ॾिठी त कमेंट में गवाही ॾियो त मूं चयो या कोन चयो। जॾहिं मूं हर महीने अपडेट ॾिनी पई त हिन साल मॉनसून कमज़ोर हूंदो त कुझु दोस्त आहिनि उत्तर सिंध जिते बरसाति न आहे पई कमेंट में चवनि था त हेल तव्हां जूं फूकूं नथियूं लॻनि तव्हां कूड़ा आहियो। उन्हनि दोस्तनि खे सम्झाईंदो हलां तव्हांजी कावड़ जेका आहे जाइज़ आहे बरसाति न आहे पई बहरहाल उनजी असां पहिरीं ई मालूमात ॾेई चुका आहियूं अॼु खां तक़रीबन 8 महीना पहिरीं त हिन साल मॉनसून कमज़ोर हूंदो। 2027 वारो मॉनसून ज़बरदस्त हूंदो। थी सघे थो मॉनसून 2022 जहिड़ो थिए बहरहाल उनजी अञा कंफर्म रिपोर्ट न आहे तव्हांखे वक़्त ते ॾींदसि। त ॾखण जी हवा जी शुरूआति थी चुकी आहे। ॾखण सिंध ऐं विचोली सिंध ॾखण सिंध थर पारकर मीरपुर ख़ास उमरकोट कुंडरी इन्हनि इलाइक़नि में ॾखण जूं ज़बरदस्त हवाऊं हलंदियूं। उनखां पोइ बद्दीन ठठा सजावल टंडो मोहम्मद खान टंडो अलियार हैदराबाद मटियारी जामशोरो नूरियाबाद ऐं कराची जे इलाइक़नि में सामुंडी ककर ऐं ॾखण जूं हवाऊं हूंदियूं। मौसम ज़बरदस्त हूंदो। गर्मी जी का बि अहिड़ी शदीद लहर ॾखण सिंध में नज़र न पई अचे। उनखां पोइ विचोली सिंध टंडो आदम शुदादपुर मस्कूदो रिंद शाहपुर चाकर नवाबशाह ज़िला सांगड़ ऐं उनखां पोइ हाला मटियारी ऐं दादू में इन्हनि इलाइक़नि में बि ॾखण जूं हवाऊं सुठियूं लॻण जा इम्कान आहिनि। त ज़िला सांगड़ ऐं नवाबशाह में सामुंडी ककर न हूंदा मौसम साफ़ हूंदो ॾखण जूं ज़बरदस्त हवाऊं लॻंदियूं। त ही सामुंडी ककर सिर्फ़ु ॾखण सिंध जे इलाइक़नि में हूंदा। उनखां पोइ विचोली सिंध में मौसम जेको आहे ज़बरदस्त हूंदो ऐं ॾखण जूं हवाऊं हूंदियूं। उत्तर सिंध जे काफ़ी इलाइक़नि में ॾखण जी हवा नॉर्मल घटि त कुझु इलाइक़नि में नॉर्मल हूंदी ऐं मौसम ज़बरदस्त हूंदो ऐं कुझु इलाइक़नि में पंजाब मां ककर दाख़िल थी सघंदा कंबर शहदादकोट उबाड़ो मीरपुर माथेलो ऐं कश्मीर इन्हनि इलाइक़नि में थी सघे त किथे किथे जैकबाबाद में हल्की दरमियानी बरसाति थी सघे। बाक़ी इलाइक़नि में सखर लाड़काना खैरपुर ऐं मेहड़ इन्हनि इलाइक़नि में अगरि ॻाल्हि कयो त ॾखण जी नॉर्मल हवा त कुझु इलाइक़नि में गर्मी जो ज़ोर हूंदो ऐं हवाउनि जी मेलाप जे करे उते जेको मौसम कुझु वधीक गर्म रहण जा इम्कान आहिनि। बाक़ी को अहिड़ो ख़ासि बरसाती सिस्टम परे परे ताईं नज़र न पियो अचे। दोस्तों मौसम में का बि तब्दीली थी त इंशाल्लाह असां तव्हां सां गॾु हूंदासीं ऐं असांजो मक़सदु आहे तव्हांखे सिंधी ज़बान ज़रिए मौसम जी मालूमात ॾियणु। बलोचिस्तान जे काफ़ी इलाइक़नि में बलोचिस्तान जे काफ़ी इलाइक़नि में मौसम ख़ुश्क ऐं गरम रहण जा इम्कान आहिनि। गर्मी वधण जे करे जाबलू इलाइक़नि जे मतिलबु त खुशदार लसबेला में कुझु ककर ठही सघंदा। बाक़ी को ख़ासि सिस्टम न आहे। महिरबानी करो।